सब मन के जोहार। जे कि आज एकटा मैं विशेष बात बोले चाहो तो काल मतलब मैं खेत में काम करलो नहीं, फोटो वीडियो भी अपलोड करे तो मतलब हुआ एकटा भाई कमेंट करे जयदीप कुजूर नाम लगे, जे कि आदिवासी छोकरा लगे, कुजूर तो मुरा जतिन उरांगे जाती लगे। ई मोके कमेंट करे जे बोका चोदा बागानिया गान मार केला बोल के देहे मतलब। तो यहाँ मैं के बोले चाहत हो बागानिया बोले यार तोदरो सबके धरेला बागानिया बोले खोल हाने एखन काम करले ने तो बागानिया बोले मतलब हांदर आदिवासी जाति में धरेला, काहे कि हांदर आदिवासी जाति में बागान सगान सब लगा है तो पता सता सब तुरे ना तो इसलिए सब बागानिया धरे ना। कमेंट तुनी देखे परबो, एकर फोटो भी लगा देबो মই आरो एकर जे की फॉलो भी नहीं करे यार मतलब मोके कमेंट उरकम करे बागानिया बोल के जे है। तो बागानिया कर मीनिंग की लागल गम पथ नहीं। तो बागान कर जोनटा की चा सा पियोला ने ओहे हांदर आदिवासी जाति तुर के उटा के मतलब सबे व्यवहार करथेन चा पता के चा संगे गोटा ऑल इंडिया में बाहर देश में जे व्यवहार करथेन कि हांदर आदिवासी जातिटा उपार्जन करेला बोल के मतलब सबे चा पिए परथेन। तो इटा के तो बोले नहीं परबे जे उके बागानिया बोले नहीं परबे, काहे कि निजर रुजी रोटी या सिरनो कुछ भी काम करे परेला, काम के कोनो दिन लेके जा चीज नहीं करबे गम पाथी नहीं। और मैं तो यहाँ बात बोले चाहो जितना की वीडियो क्रिएटर गिला है ने तो ई कमेंट लेके सबे वीडियो बनाबो लगे, काहे कि इखे मतलब सबक सीखे बहुत जरूरी है। आज बागानिया बोल दिले काल किनो की बोल दी के देखो थे तो एके मैं सीधा यहाँ विशेष बात बोले चाहो तो एक तो मोके फॉलो नहीं करे ठीक है, और ऊपर से तो एके यदि वीडियो पसंद नहीं लगले तो नहीं देख यार, ए उल्टा फुलटा जे कमेंट समय नहीं कर, काहे कि तोर माई बापो बागान में काम करके तोके खेलाई खुलू के डांगर करेन, निजर रेशन चाउर आटा साटा खिवाई के तोको बड़ो करेन, ओटा कहां से पालेन ओहे बागाने में काम करके खुआए ना तोके डांगर करेन। तो ओटा के मतलब इटा बोले नहीं पर नहीं बागानिया बोले सब के धरेला हांदर आदिवासी जाति गम पाथी नहीं। नेक्स्ट टाइम से उल्टा पुल्टा कमेंट नहीं करबे, नहीं तो दाउली मोर रही घेचा तोर रही याद रखबे। और यदि कमेंट करे कहे ना सामने से करबा न रही ए धुरिया से की एकदम माने बिलाई दे को हाला करो लगा कमेंट गिला कर चलोला डायरेक्ट सामने से मुकाम बोला करके डायरेक्ट मुख में बोलबा ना यार मुख भी अच्छा लगी यार। कमेंट में उल्टा पुल्टा बोलला तोदेर ले कि आदिवासी जातिटा में कुकुर रकम नीचा सोचे ना गम पाथी नहीं, तोदेर ए चुतिया बुद्धि अस्तिरे गिला होइला चला आदिवासी जातिटा के उठाए खातिर आदमी कितना लाड़ो थेन तो के भक्की में कोनो हाइला नहीं खेने बहुत है बागानिया बोले गेले। और जितना ये वीडियो के कैटेगरी आ गेला है ना सब एक कमेंट के लेके वीडियो बनावा इखे मतलब जे सबक सिखबाबो लगे यार। যদি सामने से कमेंट एरकम करबा न बोलो तो न तोर माई बाप যদি बेटा ना हेराबे न याद रखबे। और इकर माई बाप गेला को मैं बोले चाहत यार बेटा जन्मावला तो ढंग से संस्कार देबा नहीं तो नहीं देबा, मोर बेटा की करत है की नहीं साला एलहा छोड़ देला जन्माई के। नेक्स्ट टाइम लेके बागानिया जगह बोलबा नहीं ने बागानिया कर मीनिंग की लगे ओहे बागान में काम करे साला और जिंदगी तुनी के बड़ो कर देलेन और बोले है बागानिया बोल के आदिवासी जाति के एखनो बागानिया नहीं बोलबे कम्पासी नहीं ना तो काटिम साला कुकुर गिला तुनी की जाति लगाबे बांग्लादेशी लगाने की ओहे आसाम में रहबा काटिम सामने पाम होले।